ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले नवा रायपुर म राष्ट्रीय जांच एजेंसी, एनआईए, के आवासीय परिसर के करिन उद्घाटन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म प्रदेश के करीबन 550 उत्कृष्ट खिलाड़ी मन ल राज्य खेल अलंकरण ले करिन सम्मानित। अउ छत्तीसगढ़ के ऊपर बने द्रोणिका के सेती 16 ले 19 मार्च तक प्रदेश म कुछ एक जगह म गरज चमक के संग थोड़ बहुत बरसा हो सकत हे। उहें, 17 अउ 18 मार्च के हवा गरेर के संग गाज अउ करा गिरे के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले नवा रायपुर म राष्ट्रीय जांच एजेंसी, एनआईए, के आवासीय परिसर के उद्घाटन करिन। ये आवासीय परिसर नवा रायपुर के सेक्टर 30 म बनाए गे हे। ये मउका म श्री शाह ह आपराधिक कानून मन ऊपर मार्गदर्शन बर बनाए गे मोबाइल ऐप संकलन के लोकार्पण घलो करिन। ये कार्यक्रम म एनआईए के छत्तीसगढ़ म पदस्थ अधिकारी मन के संग छत्तीसगढ़ के गृह विभाग के अधिकारी मन घलो मौजूद रहिन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह दोहरइन हे कि नागरिकता संशोधन अधिनियम, सीएए, नागरिकता के अधिकार दे के कानून हे। ओमन स्पष्ट करिन हे कि ये कानून ले कोनो भी मनखे मन के नागरिकता नइ छिनावय। ओमन ये घलो स्पष्ट करिन हे कि राष्ट्रीय नागरिकता रजिस्टर, एनआरसी, के सीएए ले कोनो संबंध नइ हे। एक समाचार एजेंसी म दे गे साक्षात्कार म श्री शाह ह कहिन हे कि नागरिकता संशोधन कानून के जरिया ले अफगानिस्तान, बांग्लादेश अउ पाकिस्तान ले आए हिंदू, सिख, बौद्ध, जैन, ईसाई अउ पारसी शरणार्थी मन के अधिकार अउ नागरिकता उपलब्ध कराए जाही। ओमन कहिन हे कि ये कानून के प्रावधान के तहत नागरिकता मिलइया जम्मो मनखे मन के एके समान अधिकार होही, काबर कि सीएए के माध्यम ले पंजीयन होए के बाद देश म रहवइया जम्मो शरणार्थी मन घलो अब भारत के नागरिक बन जही। केंद्रीय गृह मंत्री ह कहिन हे कि सीएए लागू होए ले कोनो भी शरणार्थी बर रद्दा बंद नइ होवय। एखर तहत शरणार्थी मन के रूप म आने देश ले मुसलमान मन ला घलो नागरिकता बर आवेदन करे के अधिकार हे। ओमन कहिन हे कि जउन मनखे मन के तीर अपन पहिचान ले संबंधित दस्तावेज नइ हे, उंखर समाधान के रद्दा अवइया चरण म तय करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म प्रदेश के करीबन 550 उत्कृष्ट खिलाड़ी मन ल राज्य खेल अलंकरण ले सम्मानित करिन। ये पुरस्कार बछर 2019-20 अउ 2021 बर दे गिस। एमा शहीद राजीव पांडे पुरस्कार बर 17 अउ शहीद कौशल यादव पुरस्कार बर नौ खिलाड़ी मन ल चुने गिस। उहें, तीन खिलाड़ी ल वीर हनुमान सिंह पुरस्कार दे गिस। अइसने हे, शहीद पंकज विक्रम सम्मान बर 43, शहीद विनोद चौबे सम्मान बर 10 अउ मुख्यमंत्री ट्रॉफी बर 51 खिलाड़ी मन ल चुने गिस। कार्यक्रम के पगरइती छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह करिन। ये मउका म मुख्यमंत्री ह कहिन हे कि प्रदेश म खेल के वातावरण बनाए के दिशा म सरलग प्रयास करे जावत हे। प्रदेश के खिलाड़ी मन के राष्ट्रीय स्तर म सफलता घलो ये बात के प्रमाण हे। प्रदेश म सहकारिता के क्षेत्र म सुग्घर काम करइया पांच सहकारी समिति मन ल आने-आने वरग म राष्ट्रीय सहकारी विकास निगम डहार ले पुरस्कार ले सम्मानित करे गिस। राजधानी रईपुर म राखे गे समारोह म प्रदेश के सहकारिता मंत्री केदार कश्यप अउ राष्ट्रीय सहकारी विकास निगम के क्षेत्रीय निदेशक कैलाश कुमार कौशिक ह सुग्घर समिति मन ल ये पुरस्कार दीन। सबले सुग्घर बने प्राथमिक कृषि साख सहकारी समिति के श्रेणी म दुर्ग जिला के उतई समिति ल पहिली पुरस्कार दे गिस। उहें, बालोद जिला के नवागांव के आदिम जाति सेवा सहकारी समिति ल दूसरइया पुरस्कार दे गिस। अइसने हे, सर्वश्रेष्ठ विपणन सहकारी समिति के वर्ग म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गौरेला समिति ल पहिली अउ मुंगेली जिला के सरगांव के समिति ल दूसरइया पुरस्कार प्रदान करे गिस। उहें, सर्वश्रेष्ठ बीज सहकारी समिति के वर्ग म रायपुर के समिति ल सम्मानित करे गे हे। ये मउका म सहकारिता मंत्री ह कहिन हे कि सहकारिता के माध्यम ले प्रदेश म कोदो, कुटकी अउ अमली जइसन उत्पाद के प्रसंस्करण इकाई मन ल प्रोत्साहित करे के जरूरत हे। एखर माध्यम ले ग्रामीण क्षेत्र मन म लोगन मन ल रोजगार समेत आर्थिक आत्मनिर्भर बर एक बने माध्यम उपलब्ध कराए जा सकत हे। समाचार आगू घलो जारी रही, फेर पहिली सुनव ए संदेश। बचपन से अब तक मेरी माटी ने दुलारा, आज मुझको है मेरे देश ने पुकारा। आज चल पड़े हैं हम सबके कदम, बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। आज चल पड़े हैं हम सबके कदम, बदलने भाग्य देश का निकल पड़े हैं हम। हो, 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 बनेगा देश महान जब वोट करेंगे हम। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह कहिन हे कि संविदा स्वास्थ्य कर्मचारी मन ला 27 प्रतिशत तनख्वाह बढ़ाए के फायदा निश्चित रूप ले दे जाही। ओमन छत्तीसगढ़ राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन कर्मचारी संघ के राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन, एनएचएम, के प्रबंध संचालक ला आने-आने राज्य मन म होए नियमितीकरण के अध्ययन करे के निर्देश घलो दीन हे। खबर के मुताबिक, स्वास्थ्य कर्मचारी संघ ह श्री जायसवाल ल सौंपे 18 सूत्री ज्ञापन म तनख्वाह बढ़ाए के संगे संग नियमितीकरण समेत आने-आने सुविधा लागू करे के मांग करे हे। पदाधिकारी मन ह स्वास्थ्य मंत्री ल बताइन हे कि तमिलनाडु अउ मणिपुर म एनएचएम के तहत काम करत संविदा कर्मी मन ल नियमितीकरण कर दे गे हे। इही आधार म छत्तीसगढ़ म घलो नियमितीकरण के मांग करत हे। सूचना अउ प्रसारण मंत्रालय ह अश्लील सामग्री वाले 18 ओटीटी प्लेटफॉर्म बंद कर दे हे। एमा dreams films, hunters, hot shots, VIP, prime play अउ अनकट अड्डा समेत आने-आने प्लेटफॉर्म शामिल हे। ये ओटीटी मंच के संग जुड़े 19 वेबसाइट, 10 मोबाइल एप्लीकेशन अउ 57 सोशल मीडिया खाता मन ऊपर घलो भारत म प्रतिबंध लगा दे गे हे। सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह बताइन हे कि ये निर्णय मीडिया अउ मनोरंजन जगत के संगेच विषय विशेषज्ञ अउ आने-आने मंत्रालय के सलाह के आधार म ले गे हे। केंद्रीय खेल अउ युवा कल्याण मंत्रालय अउ राज्य के उच्च शिक्षा विभाग डहार ले जांजगीर के टीसीएल कॉलेज म युवा संवाद कार्यक्रम के आयोजन करे गीस। कार्यक्रम म जांजगीर समेत आने-आने जगह के पांच महाविद्यालय के लइका मन ह बछर 2047 तक भारत ला विकसित राष्ट्र बनाए के विषय म अपन विचार राखिन। संवाद कार्यक्रम म पहिली तीन स्थान म रहइया विद्यार्थी मन ला पुरस्कार ले सम्मानित करे गीस। आज विश्व किडनी दिवस आय। किडनी ले होइया बीमारी ले लोगन मन ला जागरूक करे बर हर बछर मार्च महीना के दूसरइया गुरुवार के ए दिन ला मनाए जाथे। नई दिल्ली के एम्स अस्पताल म किडनी रोग विभाग के प्रमुख डॉक्टर दीपांकर भौमिक ह लोगन मन ला किडनी के बीमारी के जल्दी पता लगाए बर नियमित रूप ले अपन स्वास्थ्य के जांच कराए के सुझाव दीन हे। भिलाई इस्पात संयंत्र के कोक ओवन म लगे अमोनिया स्ट्रिपिंग टावर म काली देर रतिया आगी लगे ले संयंत्र के भीतरी अफरा-तफरी मच गे। घटना के सूचना मिलते संयंत्र के बड़का अधिकारी मौका म पहुंच गे रिहिस। फायर ब्रिगेड के गाड़ी तुरते आगी बुझाए के कोशिश करिस अउ करीबन 1.5 घंटा बाद आगी म काबू पा ले गिस। अधिकारी मन बताइन कि आगी लगे ले संयंत्र के भीतर मशीन मन ला होए नुकसान के आकलन करे जावत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश के मौसम म अवइया 2-3 दिन के दौरान बदलाव के आसार हे। पश्चिम बंगाल ले छत्तीसगढ़ तक बने द्रोणिका के सेती अवइया 3 ले 4 दिन के दौरान प्रदेश म कुछ एक जगह म हल्का वर्षा होए के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार पश्चिम बंगाल ले तमिलनाडु तक बने द्रोणिका के प्रभाव ये बेरा छत्तीसगढ़ के ऊपर घलो बने हुए हे। एखर असर ले 16 ले 19 मार्च तक प्रदेश म कुछ एक जगह म गरज चमक के संग थोड़ बहुत पानी गिर सकत हे। उहें, 17 अउ 18 मार्च के हवा गरेर के संग गाज अउ करा गिरे के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घाव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले नवा रायपुर म राष्ट्रीय जांच एजेंसी, एनआईए, के आवासीय परिसर के करिन उद्घाटन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म प्रदेश के करीबन 550 उत्कृष्ट खिलाड़ी मन ल राज्य खेल अलंकरण ले करिन सम्मानित। अउ छत्तीसगढ़ के ऊपर बने द्रोणिका के सेती 16 ले 19 मार्च तक प्रदेश म कुछ एक जगह म गरज चमक के संग थोड़ बहुत वर्षा हो सकत हे। उहें, 17 अउ 18 मार्च के हवा गरेर के संग गाज अउ करा गिरे के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।